Am I हा audible? प्रभूजी ऐकत बरं. Oh, clear. तर हांव कोंकणी भागवत पुराणा ताचे मेंबर्स, ऑर्गनायझर्स आणि सगळे भक्त जन तांगेल आभार प्रकट करता की तांणी म्हाका एक हे भागवतम विशया वयरी चर्चा करचे खातीर एक ऑपॉर्च्युनिटी दिल्ली आसा. हे सगळें आसा ते म्हगेले शुद्धीकरणा खातीर आसा. हातूंत काय म्हाका मस्त नॉलेज आसा अशी ना, पण हांव जे पण वाचिल्लें आसा तातूंतल्यान सांगचे प्रयत्न करता. उमज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवाद सत्यदिशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जगत गुरु शिल प्रभुपाद की जय, अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. आयचे जे टॉपिक आसा ते 8th कॅन्टो तातू युनिवर्सल मॅनेजमेंट 14 चॅप्टर ताजे बद्दल हांव 2 शब्द उलोवचे प्रयत्न करता. तर आमी पळयताची की आमगेल अगलेन बगलेन कशी सगळ्यो वस्तू आसा युनिवर्सांतले विंगड विंगड वस्तू आसा ते कशी आमकां मॅनिफेस्ट जाता. जशी चंद्र आसा, सूर्य आसा, वायू आसा, उदक आसा, एअर आसा आणि बाकीचे जे पण आमकां हे भौतीक जगांतूं रावचे खातीर वेवस्था आसा, ही वेवस्था जी आसा ते कितले चांग रितीन आमगेल अगलेन बगलेन आसा. आणि हे कसं आसा की हे दितल कोणपुणी आसा. आतां कोणपूण दिता आसा म्हणून आमकां तें मेळटा आसा. तर हे दितल कोण आसा ते म्हळ्यार देव आसा. कृष्ण एक भगवद्गीतेंतू श्लोक सांगता, अहमी सर्वस्य प्रभवो मत्तः सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते बा भूता भाव समन्वित. तेन्ना कृष्ण सांगता की हे सगळें जे पण आसा ते कसं आसा, ताजे प्रभू जे आसा तो हांव आसा आणि मत्तच सर्व प्रवर्तते. हे जे पण वस्तू जे आसा ते मिगेल कडच्यान ताजी उद्गम जाल्ली आसा आणि मिगेल इच्छेन जे आसा ते सगळें जाते आसा आणि मिगेल इच्छेन जे आसा ते कार्य जाता. पण अशी जाता आसतना कृष्ण कसं करता, तांतू हे कार्य कोणा दुसऱ्याक हे करता, सोपयता. ही इज गिविंग दीस जॉब टू अदर्स आणि ताजी क्रेडीट जे आसा ते तांकां दिता. तशी पळयल्यार आमी एक घर बांदचें जाल्यार आमकां कसं लागता, विंगड विंगड घर बांदचे खातीर आयटम लागता. जशे ब्रिक्स आसा, सिमेंट आसा, कडेरी पीओपी आसा, पेंट आसा आणि विंगड विंगड लाकूड, हाजी रॉड, अशी विंगड विंगड आयटम आसा. ते जे आयटम आसा ते आमी कसं करताची, आमी सगळें अरेंज करताचे. आमी काय ते करच्या बसनाची, बट वी गेट इट डन थ्रू समवन एल्स. तशीच हे युनिवर्स जे आसा तांतू आमकां सदां सकाळी सन वी सी, द मून वी सी, वॉटर वी गेट. ते हे सगळें जे आसा ते ताजी वेवस्था जी आसा ते वेवस्था करतलो देव आसा, कृष्ण आसा. आणि कृष्ण जे आसा ते आमकां सगळें दिते आसा आणि ताजे खातीर आमकां ते मेळते आसा. तर आमी पळयताची की
उपनिषदांत सांगेल असं की नारायणात ब्रह्म जायते, नारायण प्रजापती, नारायणो इंद्रो जायते, नारायणो असतो वसवो जायते, नारायणात एकादश रुद्र जायते, नारायणात द्वादशश्च. तर अशी हा जे अर्थ असं की नारायण असं ताजेन तुलन सगळं असं त्या ब्रह्माला उत्पत्ती जाता. नारायण असं ताजेन प्रचेतच तांगेल जन्म जात. नारायण असं ताजेन इंद्राल जन्म जात. नारायण असं ताजेन 8 वसू जसं तांगेल जन्म जात. नारायण असं ताजेन अक्र रुद्र असं तांगेल जन्म जात. आणि 12 आदित्य जे असं तांगेलवरे स्रोत जे असं ते नारायण असं. तर अशी नारायण जे असं ते सर्व कारण कारण सगळ्यात जे असं त्या कारण म्हळ्यार नारायण असं. आणि हे नारायण असं ते कसं एंडाक कसं सांगलें हातूं उपनिषदांतू की हे जे असं ते कृष्णाले एक्सपान्शन असं. दिस नारायण इज अ एक्सपान्शन ऑफ कृष्ण अशी म्हणून सांगितलं असं. तर अशी जे नारायण असं ते आम्ही पळयतात की त्यांनी हे युनिवर्स बनयलं असं. आता नारायणान तुला रुंद्रान तुला म्हळ्यार पोर्स ऑफ हिज बॉडी अनलिमिटेड युनिवर्सीस जे असं तांगेल जन्म जाता आणि ते सगळं युनिवर्स जे असं ते कसं जाता आमगेल एअरान तू फ्लोट जाताची. हे सगळं फ्लोट जाताची आणि ताजे केन्ना अशी जायना की एक युनिवर्स जालें दुसरो युनिवर्स टक्कर जालें. तांगेल एक डिस्टन्स असं, तांगेल एक एरिया असं आणि तांगेल एक भ्रमण करचे एक हे असं स्पॅन असं. ते अशी अनंत कोटी ब्रह्मांड जे असं ताजी उत्पत्ती जी असं ते नारायण रंध्रान तुलन अशी जाते असं. आणि परत त्याची अनायलेट वरे जाते असं ताजे नाश वरे जाते असं. अशी करून जे नारायण असं त्याची सगळं चलयत असं. आणि पळयल्यार हे पूर्ण युनिवर्स जे असं ते कसं असं तांतू एकदम सगळी गोष्ट जी असं ते सिस्टमॅटिक जाते असं. म्हळ्यार एका मागची एक जे गोष्टी जावचे असं ते एकदम परफेक्टली जाते असं. कारण जे असं ताजे युनिवर्सल हे असं ते मॅनेजमेंट जे असं ते कोण पळयता नारायण पळयता. तर आम्ही पळयताची की ब्रह्माजी जे असं तागेले जे ब्रह्माजी असं तागेले स्पॅन असं लाईफ स्पॅन असं ते 4.32 बिलियन इयर्स असं. विच इक्वल्स टू 1000 महायुगास. आणि हे हाका कल्प म्हणटाची. आणि अशी कल्प जे असं ते डिवायडेड इंटू 14 मन्वंतरस. आणि प्रत्येक मन्वंतर जे असं ते 71 युगा सायकल असं तांतू तागेले स्पॅन असं. तर इतलं स्पॅनान तुझे असं ते कल्प जे असं ते कार्य करता. आणि हे लाईफ स्पॅन असं हे सगळं लाईफ स्पॅन असं ते इक्वल्स टू 1 महाकल्प. आणि हे जे असं ते ऑलमोस्ट इतलं व्हड असं की ते ऑलमोस्ट आम्ही लेखेत की इटर्नल असं. आणि केन्ना ब्रह्माजी हे जाता तागेलो तो निद्रावस्थान तुलन जाग अवस्थांत येता. आणि द सायकल ऑफ बर्थ बिगिन्स अगेन. म्हळ्यार हे अनायलेट जाले नंतर परत तागेले आंख ओपन जाले नंतर परत क्रिएशन जावन ते एक्झिस्टन्सान तू येता. अशी जे आसा ब्रह्माजी जे आसा ते कसं करता 100 इयर्स तांणी हे करताची उरताची. आणि ते जे आसा
जाली नंतर प्रलय जाता आणि प्रलय जाल्यानंतर एंटायर युनिवर्स कसं जाता डिझॉल्व जाता त्याची परत नाश जाता आणि तांतू ब्रह्माजी असं तागेलवरे नाश जाता तर आफ्टर 100 years ब्रह्माजी ऑल्सो वॅनिशेस तर अशी जे असं ते हे सगळं टाइम स्पॅन असं आणि तांतू जे असं ते आमगेल लेखान 4.32 ह्युमन बिलियन इयर्स जे कल्प असं ते ब्रह्माजीले स्पॅन असं लाईफ स्पॅन आणि तांतू जे असं ते मन्वंतर आम्ही पळयताची हातू मन्वंतरालवर हे केलं उल्लेख केलेलं असं ते एक चतुर्युग जे असं ते 4.32 मिलियन इयर्स असं आणि हातू जे असं एक मन्वंतर असं तो जे असं 71 चतुर्युगांतू असं आणि ताजे एंडाक एट द एंड ऑफ ईच चतुर्युग परत जे वेद असं ते सगळे डिसॅपियर जाता आणि सप्त ऋषी जे असं ते जे असं कसं करताची दे कम डाऊन ऑन अर्थ आणि त्यांनी जे असं ते परत रिएस्टॅब्लिश करताचे कडेरी मनु जे असं त्यांनी जे असं ते मनुस्मृती ताजे ऑथर असं आणि ते कसं करताची परत मनुस्मृती हे करताची आणि ताजी जे असं स्थापना करताची आणि ईच मनु परत जे असं ते 43,20,000 years multiplied by 71 तागेल इतले हे असं स्पॅन असं आणि हांतू अशी म्हणेल असं की तांगेलवर एक असं जाता नाश जाता एट द एंड ऑफ द कल्प तर हे सगळे इतलं होड जे कारोबार असं ते कसं असं देवान जे असं ते ऑलरेडी सांगिल्लं की ह्या सायकलान तुल्यान सगळ्यांक वचका पडटा आता हे जे असं ते पळयल्यार कितलं व्हड असं आणि तांतू जीव जे असं ते प्रत्येक हांतू खंय ना खंय पुणी जन्म घेता खंयचे ना खंयचे युनिवर्सान तू जन्म घेता आणि ते जन्मा घेतिल नंतर ते परत 4 स्टेजान तुल्यान वता देहीन यस्मीन येता दे अशी कोण ताजे कसं जाता मृत्यू जाता आणि मृत्यू झाल्यानंतर परत जन्म जाता परत मृत्यू जाता परत जन्म तर अशी जे असं ते जन्म मृत्यू चक्रांतू जीव जे असं ते अनेक ब्रह्मांडांतुल्यान कसं करताची भ्रमण करते उरताची तर अशी कृष्ण जे असं ते सांगता की आ ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ते तो सो अर्शिना मामेव उपद्यन्ते पुनर्जन्मना विद्यते म्हळ्यार हे ब्रह्मलोकांतल्यान पाताळ लोकांतू अशी जे असं ते जीव जे असं ते भ्रमण करत असं पण देव म्हणटा कृष्ण म्हणटा की म्हाका कोण शरणागत जाता आणि मिगेल कोण प्रेममय भक्ती करता तांकां जे असं कसं करता हांव हे जन्म मृत्यूचे चक्रांतल्यान भायर काडटा अशी देव जे असं ते सांगतेस आणि देव ह्या वरी कृष्ण ह्या वरी सांगता की कसं असं की ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव गुरु कृष्ण प्रसादे पाये भक्ती लता बीज तर अशी ब्रह्मांडांत भ्रमण कोण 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 एखाद भाग्यवान व्यक्ती जे असं ताका कसं जाता गुरु आणि कृष्ण हांगेले कृप जाता म्हळ्यार आफ्टर हीज पायस क्रेडिट्स हॅव इन्क्रीज तागेले पायस क्रेडिट इन्क्रीज जाल्या नंतर देव पळयता आणि कडेर देव जे असं तांकां भक्तीन तूं कनेक्ट करता आता भक्तीन तूं कनेक्ट जावच्याक सगळे लोक जावचे जायना ताका तांगेले दोन हे जावका तांगेले क्वालिफिकेशन जावका एक तर तांगेले पयले जन्माचे पुण्य जावका
आणि दुसरं म्हळ्यार कोणाला भक्ताल विशेष कृपा जावका. आता कोणे भक्ताल तो तागेल पुण्य ना आणि भक्ताल कृपा आसा तरी तागेल उद्धार जावचे चान्स आसा, प्रोवायडेड ही आफ्टर हियरिंग ही सरेंडर्स टू द लॉर्ड. तर हे प्रोसेस जे आसा ते शॉर्ट करच्याक जे आसा ते हे दोन वस्तू आसा ताजेन हे प्रोसेस जे आसा ते स्पॅन आसा, हे इतलो व्हड स्पॅन आसा विच इज ऑलमोस्ट इटर्नल. वी कॅन कन्सिडर दीस एज अ इटर्नल. पण इतलो व्हड स्पॅन आसा ते कृष्ण कसो करता, ते जिवात्माक भक्ती दिवन तागेल स्पॅन एकदम शॉर्ट करता. मीन्स हे जन्मान तूं ताजे खातीर आमकां परफेक्शन करता. आमी परफेक्शन केल्यार मात्र हे युनिवर्सांतुल्यान आमी भायर पडच्याक साध्य आसा आणि आमकां कडेरी आध्यात्मीक जगांत वचचें साध्य आसा. तर हे युनिवर्सल जे मॅनेजमेंट आसा ते कशी जाता ताजे बद्दल हे कॅन्टोन तूं हे चॅप्टरान तूं सांगिल्लें आसा. ते अशें जाता की म्हळ्यार कृष्ण जे आसा ते कसं करता, ड्युटी अलोकेट करता. अलॉट्स ड्युटी टू द मनूज. त्या मन्वंतरान तूं हे मनू आसाची हांगेल स्पॅन इतलो व्हड आसा तांकां हे जॉब दिता कसले हे करचे, युनिवर्स चलोवचे, मॅनेज करचे. आणि हे मनू जे आसा कसं करताची तांगेल चेडूं आसा, तांगेल चेडूआंक कडेरी बाकीचे ऋषीगण आसा, सेजीस, ताजे नंतर देवता आसा आणि देवतांतुल्यान मुख्य म्हळ्यार इंद्र आसा. हांकां जे आसा कसं करता, देवाल कसं ऑर्डर आसा ते ऑर्डर जे आसा ते तांकां सांगता आणि कृष्ण ऑल्सो गिव्स देम ऑर्डर एज अ सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड. तो कशी दिता, कृष्ण कशी दिता, कृष्ण जे आसा ते ही कम्स विथ वेरियस इन्कार्नेशन. वेरियस आमी पळयताची कृष्ण विंगड विंगड अवतार घेवन येता आणि विंगड विंगड भक्ताक कसं करता, दर्शन दिता आणि तांगेले आदान प्रदान करता आणि तांकां जे आसा ते नॉलेज दिता जसे अर्जुना दिले आणि तांगेले अज्ञान जे आसा ते दूर करता. कारण कसल्याक, कारण कृष्णाक जे आसा ते रिलिजियस प्रिन्सिपल एस्टॅब्लिश करचे आसा. ते रिलिजन आणि इरिलिजन हातूं हे उरता, म्हळ्यार रिलिजन सुरवाती उरता कडे हगूर हगूर ते इरिलिजियस जाता आणि इतलें जाता की पूर्ण रितीन देवा विसरताची. सो that time annihilation happens and again creation takes place and again the people will start believing in religion. सो अशी जे आसा ते सायकल आसा, व्हड सायकल आसा आणि हे व्हड सायकलान तूं देव जे आसा ते तांकां हे युनिवर्स चलोवचे खातीर तांकां शक्ती दिता आणि तांगेल माध्यमान तूं हे युनिवर्स जे आसा ते चलते उरता. तर सगळे एंड जाले नंतर चतुर्युग एंड जाले नंतर कसं करता, हे सगळे सेजीस आसा तांणी परत देवान सांगिल्लें आसा ते देवान सांगिल्लें नॉलेज ते तांणी ग्रहण करताची आणि ग्रहण केलेल्या नंतर तांणी कसं करताची डिस्ट्रीब्यूट हे वेदिक नॉलेज जे आसा ते डिस्ट्रीब्यूट करता. आणि अशी केलेल्या नंतर कृष्णाला इच्छा आसा की दिस वेदिक नॉलेज शूड गेट दिस इटर्नल वेदिक प्रिन्सिपल्स हे जे आसा ते सगळ्यांक डिस्ट्रीब्यूट जावका हे जे आसा ते कार्य साध्य जाता हांगेल माध्यमांतल्यान, मनूल माध्यमांतल्यान आणि वेरियस सेजीस आसा तांगेल माध्यमांतल्यान अशी जे आसा ते साध्य जाता. आणि मनू जे आसा ते मनूले मेन ड्युटी कसं आसा, तागेल मेन ड्युटी जे आसा ते रिलिजियस प्रिन्सिपल एस्टॅब्लिश करचे.
ते रिलीजियस प्रिंसिपल एस्टॅब्लिश करचे काम जे आसा ते मनू करता. आणि मनू जे आसा ते एस्टॅब्लिश करच्याक ही टेक्स हेल्प ऑफ देअर सन्स. तांगेले जे चेडू आसा तांगेले हे घेवन तांगेले सहायता घेवन जे आसा ते रिलीजियस प्रिंसिपल जे आसा ते एस्टॅब्लिश करता. आणि अशी करून रिलीजियस प्रिंसिपल केन्ना एस्टॅब्लिश जाता, अशी करून ते कसं करता एंटायर युनिवर्स मेंटेन करता. दॅट हॅज बीन मेंटेन्ड बाय मनू अँड हिज डिसेंडंट्स. त्यांनी सगळं करून जे आसा ते ऑन बिहाफ ऑफ सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडहेड, मनूज आर मेंटेनिंग द युनिवर्स. आणि एक म्हळ्यार देवतागण देवतागण आसा तांगेले बरे मस्त व्हड हात आसा हातूंत, की तांणी वेरियस डिपार्टमेंट जे आसा ताजे हेड आसा, विंगड विंगड हेड, वायू, चंद्र, सूर्य, अशी विंगड विंगड डिपार्टमेंट हेड आसा. त्यांनी हेड जे आसा ते ते डिपार्टमेंट सांबाळताची. आणि तांगेल मेन हे म्हळ्यार इंद्र आसा, देवतालो सगळो देवतालो मेन अध्यक्ष म्हळ्यार इंद्र आसा. आणि ही इज द सुप्रीम ऑफ डेमिगॉड. आणि तो कसो करता विंगड विंगड प्लॅनेटाक रूल करता. आणि ते सम चलतस की ना हे जे आसा ते पळयता. अशी करून ही असिस्ट द एंटायर डेमिगॉड community, and then they in turn rule the three worlds. तर त्यांनी जे आसा ते इतले लायक कोण रुलिंग करता. and because of their ruling we are getting everything in abundance and as per our requirement. So Indra, Chandra, Varuna, Vayu, all demigods are supplying us the necessities which are required for the sustenance of the creation of the universe. ते युनिवर्साक सस्टेन करच्याक, मेंटेन करच्याक हे जे आसा ते तांणी मदत करताची. आणि तांगेल मदतीन हे सगळे युनिवर्स जे आसा ते कार्यरत जाता. अशी ते डेमिगॉड म्हळ्यार देवताल माध्यमांतल्यान सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडहेड ही गेट दिस जॉब एक्झिक्युटेड. आणि एक हातूंत अशी सांगिल्लें आसा की सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडहेड ऑल्सो appears in different yugas. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. So this is what Krishna says in Gita. For his incarnation or for his taking birth in this material creation, ताजे कारण हे आसा की विनाश करचे, दुष्कृतां म्हळ्यार डिमन्स आसा तांगेले विनाश करचे, आणि देवाल भक्त आसा तांगेले रक्षण करचे, रिलिजियस प्रिंसिपल एस्टॅब्लिश करचे, आणि इरिलिजन आसा ताका नाश करचे. हाजे खातीर युगे युगे प्रत्येक युगांतू देव जे आसा ते इन्कारनेट करताची. आणि एक भक्ताल माध्यमांतल्यान ताका एक कारण करून देव जे आसा ते कसं करता रिलिजियस प्रिंसिपल जे आसा ते एस्टॅब्लिश करता. अशी करून कृष्ण जे आसा ते ही मेंटेन्स दीस युनिवर्स. आणि एक असं की सप्त ऋषी जे आसा नाही, आणि एक असं की ही appears as a सनातन यज्ञवल्क्येय दत्तात्रय आणि अशी बाकीचे इन्कारनेशन. आणि तांगेले हातूंतल्यान ही गिव्स इन्स्ट्रक्शन ऑफ स्पिरिच्युअल नॉलेज. आणि आमगेले प्रिस्क्रायब ड्युटी कसो आसा
त्या वरे तांणी सांगिल्लें आसा. आनी अजून एक म्हळ्यार योगा, प्रिंसिपल्स ऑफ योगा. ते विंगड विंगड अशी सब्जेक्ट मॅटर also are being taught by the Supreme Personality of Godhead through their incarnation. आणि मरीची आणि अदर्स तांणी कसं करताची तांगेल हांतुल्यान ही क्रिएट्स प्रोजिनी as a king आणि he punishes the miscreants आणि in the form of time he comes and then he annihilates the creation. म्हळ्यार देव जे आसा ते दानव लोकांक पनिशमेंट दिता आणि खंयच्या माध्यमांतल्यान एक टायम फॅक्टर ताजेन जे आसा तांकां अनायलेट करता. आतां अशी आशिल्ले नंतर कोण पुणी अशी म्हणयता की कृष्णा इज द source of everything. Everything culminates from him, comes from him, and he is the supreme controller, enjoyer, proprietor. He is the cause of all causes. So if he is everything, then why can't he do of his own? तशी ताण कित्याक करचना बाकील्या जनांतुल्यान ताण कसल्याक हे करता अशी कोणे प्रश्न निमगू वयता की ताणे इतलें इन्कारनेशन घेवन येवन की नाजाल्यार विंगड विंगड डेमिगॉड्साल हेल्प घेवन मनूल हेल्प घेवन हे अशी युनिवर्स आसा ताजी मेंटेनन्स जे आसा ताजे हे कशी करयत हे कसल्या करयत अशी कोण आर्ग्यू करयता की तांणी अशी कसल्या ताका कशी गरज कस आसा अशी तर ताका अशी म्हणटाची की सुप्रीम पर्सनॅलिटी आसा ऑफ गॉडहेड तागेले विल जे आसा इट इज हीज फ्री विल इट इज हीज स्वीट विल तागेले स्वीट विल आसा ते ताजे निमित्त ही थ्रू हीज स्वीट विल ही डज दॅट आणि हे जे आसा हे कोण देवाल भक्त नाची तांकां जे आसा हे समजून घेवचे जे आसा ते बेगीन कठीण आसा पण दोज हू आर डिवोटी ऑफ द लॉर्ड दे कॅन अंडरस्टँड व्हेरी इझिली they can understand Krishna's pastime very easily. They can understand why Krishna is doing all these things through someone else. Why he should be doing all these things. That can be understood only by the devotees of the Lord. Because Krishna wants certain things to happen in that particular way. It is his will. But he can, by his sweet will, he can create, annihilate, maintain of his own. But Krishna also is what? Bhaktavatsal. Krishna also doesn't do, means he takes help of his devotees. One more thing about Krishna is that while maintaining this universal management, Krishna doesn't interfere with anyone. This is a one more very basic principle. हे सगळे लोकांना समजून घेवका की हे जात आसतना कृष्णान तांकां कसं केला तांकां कशी करता कसं करता मॅनेजमेंट कशी करता हे सगळें सांगल्या आणि they all of them are executing this universal management as per his desire. And when demigod or the devotee of the Lord execute instruction of either spiritual master or the supreme personality of Godhead, then what happens? Everything falls in its place.
But if someone uh, doesn't listen to spiritual master or doesn't try to listen to the Lord, uh, in that case what will happen? In that case there will be some disturbance in the what? Universal management. So this universal management is happening perfectly because the Supreme Personality of Godhead, who has delegated these responsibilities to the respective manus, to the respective demigods, uh, to the respective sages, and तांणी जे आसा ताका तांगेल डिपार्टमेंट आसा ताका कसं करताची एकदम परफेक्ट रितीन ताका सांबाळता आसाची तांकां ते जे आसा ते एक्झिक्यूट करता आसाची आणि प्रत्येक जण जे आसा ते स्वता कार्य एकदम राईट रितीन करता आसाची म्हणून हे युनिवर्सल मॅनेजमेंट आसा ते कसं आसा परफेक्टली follow जाता. It is perfectly placed. Everything is perfectly placed. A nice similar example can be given of our own body. Our own body has different limbs, and each limb has its function. And this same principle we see in our functioning of our body. Like leg is doing job of walking, standing, etc., whichever is deputed to him. Hands are doing similar way, eyes are doing similar way. So all different parts of the body, what they do, they listen to the Paramatma, and what they do, execute the order, execute the order of the Paramatma and do the duties basically. And they do not interfere with each other. That is the main thing, which which we see. Because of that, body functions very nicely. But if our hand starts interfering with our leg, or leg will start interfering with our ears or something like that, so what will happen? The body will not be able to do its function properly. So in order to have proper function of the body of the universe or of the institution or of a satsang program or whatever, what we need to understand is that what are my duties, what are my sevas, what I am supposed to do. That if one concentrates or meditates on, and try to execute to the best of his ability, then what will happen? The management will be very smooth. But the management is will not be possible if we try to interfere with the others' duties. So here very good principle Krishna teaches us, that Krishna doesn't interfere with our free will, while free will of the demigods, or while they execute their duties. And because of that, two things: one is Krishna is not interfering, and second thing is every demigod, manus, all of them त्यांनी जे असं त्या कसं करताची तांगेल ड्युटी जे असं ते योग्य रीतीने एक्झिक्यूट करत असायचे. So both way it is helping hand, helping each other, and Krishna is giving them direction, and they are acting as per the direction of the Lord. ह्या केन्ना जाता तेन्ना कसं जाता, युनिवर्स जे आसा मॅनेजमेंट, युनिवर्सल मॅनेजमेंट आसा ते परफेक्टली फॉलो जाते आसा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. कोणाक प्रश्न आसा?